नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। बहनिसिया च्याता इलय् अंगुत्तर निकाय एकक निपातंनिसें एकादशक निपात तक दुगु नेपाल भाषाया सफू सूत्र वाचन याना वयागु खः। थुगु अंगुत्तर निकाय नेपाल भाषां श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्तेनं अनुवाद याना बिज्याःगु खः। म्हिगः तक पाना ल्याः 695 नगरोपमसुत्तं तक सूत्र वाचन याये क्वचाःगु खःसा थौं धम्मन्युसुत्तंनिसें, धर्मज्ञ सूत्रंनिसें वाचन यायेगु जुइ। धम्मन्युसुत्तं, धर्मज्ञ सूत्र। भिक्षुपिं, न्हय्गू धर्मं युक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्य जुइ। लोकया निंतिं ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र खः। छु छु न्हय्गू खः ले? भिक्षुपिं, थन भिक्षु धर्मज्ञ, अर्थज्ञ, हित जुइगु स्यूगु, आत्मज्ञ, थःत स्यूम्ह, मात्रज्ञ, कालज्ञ, ईयात स्यूम्ह, परिषद्ज्ञ व व्यक्तिपिनिगु हीन प्रणीत गुण स्यूम्ह जुइ। भिक्षुपिं, गथे भिक्षु धर्मज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षुं धर्मयात सी। सूत्र, गेय, वैयाकरण, गाथा, उदान, इतिवुत्तक, जातक, अद्भुत धर्म व वेदल्ल। भिक्षुपिं, यदि भिक्षुं धर्मयात मसिल धाःसा सूत्र, गेय, अद्भुत धर्म व वेदल्ल नं थन धर्मज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुगु भिक्षुं धर्मयात सी, सूत्र, गेय, अद्भुत धर्म व वेदल्ल, उकिं धर्मज्ञ धकाः धाइ, थथे धर्मज्ञ जुइ। गथे अर्थज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु उगु उगुया धाःगुया अर्थयात सी, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः। यदि मथूसा भिक्षुपिं, भिक्षु उगु उगुया धाःगुया अर्थयात सी, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः धकाः नं थन अर्थज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुगु भिक्षु उगु उगुया धाःगुया अर्थयात सी, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः, थ्व धाःगुया थ्व अर्थ खः धकाः उकिं अर्थज्ञ धकाः धाइ। थथे धर्मज्ञ व अर्थज्ञ जुइ। गथे आत्मज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु थःत सी, थुलि जिके श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा व प्रतिभा दु। भिक्षुपिं, यदि भिक्षुं थःत मसिल धाःसा थुलि जिके श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा व प्रतिभा दु धकाः नं थन आत्मज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुबलय् भिक्षुं थःत सी, थुलि जिके श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा व प्रतिभा दु धकाः उकिं आत्मज्ञ धकाः धाइ। थथे धर्मज्ञ, अर्थज्ञ, आत्मज्ञ जुइ। गथे मात्रज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षुं चीवर, पात्र, भोजन, शयनासन, बिरामीया वासः वस्तुत प्रतिग्रहण यायेगुलिइ मात्रा सी। भिक्षुपिं, यदि भिक्षुं चीवर, पात्र, भोजन, शयनासन, बिरामीया वासः वस्तुत प्रतिग्रहण यायेगुलिइ मात्रा मसिल धाःसा नं थन मात्रज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुगु भिक्षुं चीवर, पात्र, भोजन, शयनासन, बिरामीया वासः वस्तुत प्रतिग्रहण यायेगुलिइ मात्रा सी, उकिं मात्रज्ञ धकाः धाइ। थथे धर्मज्ञ, अर्थज्ञ, आत्मज्ञ व मात्रज्ञ जुइ। गथे कालज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षुं ईयात सी, थ्व पाठ यायेगु ई खः, थ्व न्ह्यसः न्यनेगु ई खः, थ्व अभ्यास यायेगु ई खः, थ्व एकान्तय् च्वनेगु ई खः। भिक्षुपिं, यदि भिक्षुं थ्व पाठ यायेगु ई खः, थ्व न्ह्यसः न्यनेगु ई खः, थ्व अभ्यास यायेगु ई खः, थ्व एकान्तय् च्वनेगु ई खः धकाः ईयात मसिल धाःसा नं थन कालज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुगु भिक्षुं थ्व पाठ यायेगु ई खः, थ्व न्ह्यसः न्यनेगु ई खः, थ्व अभ्यास यायेगु ई खः, थ्व एकान्तय् च्वनेगु ई खः धकाः ई सी, उकिं कालज्ञ धकाः धाइ। थथे धर्मज्ञ, अर्थज्ञ, आत्मज्ञ, मात्रज्ञ व कालज्ञ जुइ। थथे परिषद्ज्ञ जुइ, गथे परिषद्ज्ञ जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षु परिषद्यात सी, थ्व क्षेत्रीय परिषद्, थ्व ब्राह्मण परिषद्, थ्व गृहपति परिषद्, थ्व श्रमण परिषद् खः। अन थथे लिक्क वनेमाः, थथे दनाच्वनेमाः, थथे यायेमाः, थथे फ्यतुइमाः, थथे खँ ल्हायेमाः, थथे मौन जुइमाः। भिक्षुपिं, यदि भिक्षुं थ्व क्षेत्रीय परिषद् थथे मौन जुइमाः धकाः परिषद्यात मसिल धाःसा न थन परिषद्ज्ञ धकाः धाइ। भिक्षुपिं, गुगु भिक्षुं थ्व क्षेत्रीय परिषद्, थ्व ब्राह्मण परिषद्, थ्व गृहपति परिषद्, थ्व श्रमण परिषद् खः, अन थथे लिक्क वनेमाः, थथे दनाच्वनेमाः, थथे यायेमाः, थथे फ्यतुइमाः, थथे खँ ल्हायेमाः, थथे मौन जुइमाः धकाः परिषद्यात सी, उकिं परिषद्ज्ञ धकाः धाइ। थथे धर्मज्ञ, अर्थज्ञ, आत्मज्ञ, मात्रज्ञ, कालज्ञ व परिषद्ज्ञ जुइ। गथे व्यक्तिपिनिगु हीन प्रणीत गुण स्यूम्ह जुइ ले? भिक्षुपिं, थन भिक्षुया नीथि कथं पुद्गलपिं विदित जुइ। निम्ह पुद्गलपिं, छम्ह आर्यपिनिगु दर्शन यायेगु इच्छा दुम्ह जुइ, छम्ह आर्यपिनिगु दर्शन यायेगु इच्छा मदुम्ह जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति आर्यपिनिगु दर्शन यायेगु इच्छा मदुम्ह खः, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति आर्यपिनिगु दर्शन यायेगु इच्छा दुम्ह खः, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं आर्यपिनिगु दर्शन यायेगु इच्छा दुम्ह जुइ, छम्ह सद्धर्म न्यनेगु इच्छा दुम्ह, छम्ह सद्धर्म न्यनेगु इच्छा मदुम्ह। थ्व गुम्ह व्यक्ति सद्धर्म न्यनेगु इच्छा मदुम्ह खः, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति सद्धर्म न्यनेगु इच्छा दुम्ह खः, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं सद्धर्म न्यनेगु इच्छा दुपिं जुइ, छम्ह न्हाय्पं बियाः धर्मोपदेश न्यनी, छम्ह न्हाय्पं ध्यान बियाः धर्मोपदेश मन्यनीम्ह जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति न्हाय्पं ध्यान बियाः धर्मोपदेश मन्यनीम्ह खः, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति न्हाय्पं बियाः धर्मोपदेश न्यनीम्ह खः, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं न्हाय्पं बियाः धर्मोपदेश न्यनी, छम्हसिनं न्यनाः धर्मयात धारण याइ, छम्हसिनं न्यनाः धर्मयात धारण याइ मखु। थ्व गुम्ह व्यक्ति धर्म न्यनाः धारण याइ मखुम्ह खः, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति न्यनाः धर्मयात धारण याइम्ह खः, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं न्यनाः धर्मयात धारण याइपिं जुइ। छम्हसिनं धारण याना तयागु धर्मया अर्थयात परीक्षण याइ, छम्हसिनं धारण याना तयागु धर्मया अर्थयात परीक्षण याइ मखु। थ्व गुम्ह व्यक्तिं धारण याना तयागु धर्मया अर्थयात परीक्षण याइ मखु, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्तिं धारण याना तयागु धर्मया अर्थयात परीक्षण याइ, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं धारण याना तयागु धर्मया अर्थयात बिचाः याइपिं जुइ। छम्हसिनं अर्थयात सीकाः धर्मयात सीकाः धर्मानुधर्म प्रतिपन्नम्ह जुइ। छम्हसिनं अर्थयात सीकाः धर्मयात सीकाः धर्मानुधर्म प्रतिपन्नम्ह जुइ मखु। थ्व गुम्ह व्यक्तिं अर्थयात सीकाः धर्मयात सीकाः धर्मानुधर्म प्रतिपन्नम्ह जुइ मखु, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्तिं अर्थयात सीकाः धर्मयात सीकाः धर्मानुधर्म प्रतिपन्नम्ह जुइ, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। निम्ह पुद्गलपिं अर्थयात सीकाः धर्मयात सीकाः धर्मानुधर्म प्रतिपन्नपिं जुइ। छम्ह थःगु हितया निंतिं आचरण याःम्ह व परहितया निंतिं आचरण मयाःम्ह जुइ। छम्ह थःगु हितया निंतिं व परहितया निंतिं आचरण याःम्ह जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति थःगु हितया निंतिं आचरण याःम्ह व परहितया निंतिं आचरण मयाःम्ह खः, थथे व वःगु कारणं निन्दनीय जुइ। थ्व गुम्ह व्यक्ति थःगु अर्थहितया निंतिं आचरण याःम्ह व परहितया निंतिं आचरण याःम्ह खः, थथे व वःगु कारणं प्रशंसनीय जुइ। भिक्षुपिं, थथे भिक्षुया निम्ह पुद्गलपिं विदित जुइ। भिक्षुपिं, थथे भिक्षु व्यक्तिपिनिगु हित प्रणीत गुण स्यूम्ह जुइ। भिक्षुपिं, थुपिं न्हय्गू धर्मयुक्तम्ह भिक्षु आह्वान याये योग्य जुइ, पाहुना याये योग्य, लोकया ज्वः मदुगु पुण्यक्षेत्र जुइ। पारिच्छट्टक सूत्र। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देवपिनिगु पारिच्छट्टक कोबिलार सिमा म्हासुसे च्वनी, भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः म्हासुसे च्वंगु पारिच्छट्टक कोबिलार सिमा गुलिचा मदुवं हे आः हःत हया हायावनी। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा हःत हायावनी। भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः हःत हायावंगु पारिच्छत्तक कोविलार सिमा गुलिचा मदुवं हे आः चुलि जायावल। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा चुलि जायावइ, भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः चुलि जायावःगु पारिच्छत्तक कोविलार सिमा गुलिचा मदुवं हे आः ह्वयावल। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा ह्वयावइ, भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः ह्वयावःगु पारिच्छत्तक कोविलार सिमा गुलिचा मदुवं हे आः त्वामुसे च्वंक मखु तिनि। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा मखु तिनि, भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः मखु च्वंगु पारिच्छत्तक कोविलार सिमा गुलिचा मदुवं हे आः ह्वयावइ। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा ह्वयावइ, भिक्षुपिं, तावतिंस देवतापिं उगु इलय् लय्ताःपिं जुइ। आः ह्वयावःगु पारिच्छत्तक कोविलार सिमा गुलिचा मदुवं हे आः फुक्क स्वांया हःत चकनी। भिक्षुपिं, गुगु इलय् तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा फुक्क स्वांया हःत चकनी, भिक्षुपिं, लय्ताःपिं तावतिंस देवतापिं पारिच्छत्तक कोविलार सिमाया क्वय् प्यला दिव्य न्यागू कामगुणं समर्पितपिं व युक्तपिं जुयाः न्ह्याइपुका च्वनी। भिक्षुपिं, धात्थें फुक्क स्वांया हःत चकंगु पारिच्छत्तक कोविलार सिमाया छचाःखेरं 50गू योजन जलं प्रकाशं खयाच्वनी। फय्वंपाखे 100गू योजन नस्वाः वइ। थ्व पारिच्छत्तक कोविलार सिमाया प्रभाव खः। भिक्षुपिं, थथे गुगु इलय् आर्यश्रावक छेँनं पिहां वयाः अनागारिया प्रव्रज्या जुइगु संकल्प याइ, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें म्हासुसे च्वनी। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक संदारी खाना काषाय वस्त्रं पुनाः छेँनं पिहां वयाः अनागारिया प्रव्रजित जुइ, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा हःत थें हायावनी। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक कामगुणं अलग्गगु प्रथम ध्यान प्राप्त यानाः च्वनाच्वनी, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें चुलि जायावइ। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक वितर्क विचारतय्त शान्त यानाः द्वितीय ध्यान प्राप्त यानाः च्वनाच्वनी, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें ह्वयावइ। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक प्रीति जुइगुया निंतिं व विरक्त जुइगुलिं तृतीय ध्यान प्राप्त यानाः च्वनाच्वनी, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें मखु तिनि। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक सुखयात चीकूगुलिं व दुःखया चीकूगुलिं चतुर्थ ध्यान प्राप्त यानाः च्वनाच्वनी, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें ह्वयावइ। भिक्षुपिं, गुगु इलय् आर्यश्रावक आस्रवतय्त क्षय यानाः साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः च्वनाच्वनी, भिक्षुपिं, उगु इलय् आर्यश्रावक तावतिंस देय् पिनेगु पारिच्छत्तक कोविलार सिमा थें फुक्क स्वांया हःत चकनी। भिक्षुपिं, उगु इलय् भूमिस्थ देवपिन्सं घोषणा याइ, थ्व फलानागु नाम आयुष्मान, फलानाम्ह आयुष्मान नाप च्वनीम्ह फलानागु गामं वा निगमं छेँनं पिहां वयाः अनागारिया प्रव्रजित जुयाः आस्रवतय्त क्षय यानाः अनास्रव चित्त विमुक्ति व प्रज्ञा विमुक्तियात थ्व हे जन्मय् स्वयं अभिज्ञा साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः विहार यानाच्वन। भूमिस्थ देवपिनिगु सः न्यनाः चातुर्महाराजिका देवपिन्सं, तावतिंस देवतापिन्सं, यामा देवतापिन्सं, तुषिता देवतापिन्सं, निम्मानरति देवतापिन्सं, परनिम्मितवसवर्ती देवतापिन्सं, ब्रह्मकायिक देवपिन्सं घोषणा याइ, थ्व फलानागु नाम आयुष्मान, फलानाम्ह आयुष्मान नाप च्वनीम्ह फलानागु गामं वा निगमं छेँनं पिहां वयाः अनागारिया प्रव्रजित जुयाः आस्रवतय्त क्षय यानाः अनास्रव चित्त विमुक्ति व प्रज्ञा विमुक्तियात थ्व हे जन्मय् स्वयं अभिज्ञा साक्षात्कार यानाः प्राप्त यानाः विहार यानाच्वन। थुगु रूपं उगु क्षणय् उगु मुहूर्तय् ब्रह्मलोक थ्यंक सः न्यनावनी। थ्व क्षीणास्रवया भिक्षुया प्रभाव आनुभाव खः। साकच्छ सुत्तं सत्कार सूत्र। अले एकान्तगु थासय् याकःचा च्वनीम्ह आयुष्मान सारिपुत्तया थथे चित्तय् परिवितर्क उत्पन्न जुल। भिक्षुं सुयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ दु। अले आयुष्मान सारिपुत्तयात थथे जुल। भिक्षुं शास्तायात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। भिक्षुं धर्मयात, भिक्षुं संघयात, भिक्षुं शिक्षायात, भिक्षुं समाधियात, भिक्षुं अप्रमादयात, भिक्षुं खँल्हाबल्हा यायेगुयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। अले आयुष्मान सारिपुत्तयात थथे जुल, धात्थें जिके थुपिं धर्मत स्वच्छ व परिशुद्ध जुयाच्वन। छु जिं थुपिं धर्मतय्त वनाः भगवानयात बिन्ति याये? थथे जितः थुपिं धर्मत झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ। गथे कि पुरुषयात स्वच्छ व परिशुद्ध लुँ प्राप्त जुइ, वया थथे बिचाः वइ, धात्थें थ्व जिगु स्वच्छ व परिशुद्धगु लुँ खः। छु जिं थुगु लुँयात लुँकःमिथाय् वनाः क्यने? थथे थ्व जिगु लुँ लुँकःमिथाय् वनाः क्यनेवं झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ। थथे जिके थुपिं धर्मत स्वच्छ व परिशुद्ध जुयाच्वन। छु जिं थुपिं धर्मतय्त वनाः भगवानयात बिन्ति याये? थथे जितः थुपिं धर्मत झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ। अले आयुष्मान सारिपुत्तं सन्ध्या इलय् ध्यानं दनाः गन भगवान च्वनाः बिज्यानाच्वंगु खः, अन लिक्क वन। लिक्क वनाः भगवानयात अभिवादन यानाः छखे लिक्क फ्यतुल। छखे लिक्क फ्यतुनाच्वंम्ह आयुष्मान सारिपुत्तं भगवानयात थथे बिन्ति यात। भन्ते, थन एकान्तगु थासय् याकःचा च्वनाच्वनाबलय् थथे जिगु चित्तय् परिवितर्क उत्पन्न जुल। भिक्षुं सुयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। अले उगु जितः थथे जुल। भिक्षुं शास्तायात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। भिक्षुं धर्मयात, भिक्षुं संघयात, भिक्षुं शिक्षायात, भिक्षुं समाधियात, भिक्षुं अप्रमादयात, भिक्षुं खँल्हाबल्हा यायेगुयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। अले भन्ते, जितः थथे जुल, धात्थें जिके थुपिं धर्मत स्वच्छ व परिशुद्ध जुयाच्वन। छु जिं थुपिं धर्मतय्त वनाः भगवानयात बिन्ति याये? थथे जितः थुपिं धर्मत झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ, गथे कि पुरुषयात स्वच्छ व परिशुद्ध लुँ प्राप्त जुइ। वया थथे बिचाः वइ, धात्थें थ्व जिगु स्वच्छ व परिशुद्ध लुँ खः। छु जिं थुगु लुँयात लुँकःमिथाय् वनाः क्यने? थथे थ्व जिगु लुँ लुँकःमियाथाय् वनाः क्यनेवं झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ। थथे जिके थुपिं धर्मत स्वच्छ व परिशुद्ध जुयाच्वन। छु जिं थुपिं धर्मतय्त वनाः भगवानयात बिन्ति याये? थथे जितः थुपिं धर्मत झन स्वच्छ व परिशुद्ध जुइ। साधु साधु सारिपुत्त। सारिपुत्त, भिक्षुं शास्तायात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। सारिपुत्त, भिक्षुं धर्मयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। धात्थें संघयात, धात्थें शिक्षायात, धात्थें समाधियात, धात्थें अप्रमादयात। सारिपुत्त, भिक्षुं खँल्हाबल्हा यायेगुयात सत्कार यानाः गौरव यानाः आदर कयाः च्वनाच्वनीबलय् अकुशलयात त्याग याइ, कुशलयात वृद्धि याइ। थथे आज्ञा जुया बिज्यायेवं आयुष्मान सारिपुत्तं, भन्ते, धात्थें उम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः भन्ते, धात्थें उम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, उम्ह गुम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः व धर्मप्रति नं गौरव मदुम्ह जुइ। भन्ते, धात्थें उम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, उम्ह गुम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः व संघप्रति नं गौरव मदुम्ह जुइ। भन्ते, धात्थें उम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव मदुम्ह जुयाः शिक्षाय् गौरव मदुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, उम्ह गुम्ह भिक्षु शास्ताप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव मदुम्ह जुयाः व शिक्षाप्रति नं गौरव मदुम्ह जुइ। भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः, संघय् गौरव मदुम्ह जुयाः, शिक्षाय् गौरव मदुम्ह जुयाः समाधिइ गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः, संघय् गौरव मदुम्ह जुयाः, शिक्षाय् गौरव मदुम्ह जुयाः समाधिइ नं गौरव मदुम्ह जुइ? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः, संघय् गौरव मदुम्ह जुयाः, शिक्षाय् गौरव मदुम्ह जुयाः, समाधिप्रति गौरव मदुम्ह जुयाः अप्रमादिप्रति गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, धर्मप्रति गौरव मदुम्ह जुयाः, संघप्रति गौरव मदुम्ह जुयाः, शिक्षाप्रति गौरव मदुम्ह जुयाः, समाधिप्रति गौरव मदुम्ह जुयाः अप्रमादप्रति नं गौरव मदुम्ह जुइ? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, धर्मप्रति गौरव मदुम्ह जुयाः, संघप्रति गौरव मदुम्ह जुयाः, शिक्षाप्रति गौरव मदुम्ह जुयाः, समाधिप्रति गौरव मदुम्ह जुयाः, अप्रमादप्रति गौरव मदुम्ह जुयाः खँल्हाबल्हा यायेगुलिइ गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः, अप्रमादप्रति गौरव मदुम्ह जुयाः कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव मदुम्ह जुइ? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुइ? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव दुम्ह जुयाः खँल्हाबल्हा यायेगुलिइ गौरव मदुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव दुम्ह जुयाः कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव दु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुयाः? भन्ते, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव दुम्ह जुयाः कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव दु। भन्ते, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह जुयाः धर्मय् गौरव दुम्ह जुयाः संघय् गौरव दुम्ह जुयाः शिक्षाय् गौरव दुम्ह जुयाः समाधिइ गौरव दुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव दुम्ह जुयाः कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ? भन्ते, धात्थें जिं थुगु भगवानं संक्षिप्तं धया बिज्याःगुयात थथे विस्तृतं अर्थयात बांलाक सियाः साधु साधु सारिपुत्त, साधु सारिपुत्त, धात्थें छं थ्व जिं संक्षिप्तं कनागुयात थथे विस्तृतं अर्थयात बांलाक सिल। सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। सारिपुत्त, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव मदुम्ह जुयाः शिक्षाया गौरव मदुम्ह जुयाः समाधिप्रति गौरव मदुम्ह जुयाः अप्रमादप्रति नं गौरव मदुम्ह जुइ? सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव मदुम्ह जुयाः शिक्षाया गौरव मदुम्ह जुयाः समाधिइ गौरव मदुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव मदुम्ह जुयाः खँल्हाबल्हा यायेगुलिइ गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। सारिपुत्र, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव मदुम्ह जुयाः धर्मय् गौरव मदुम्ह जुयाः संघय् गौरव मदुम्ह जुयाः शिक्षाय् गौरव मदुम्ह जुयाः समाधिइ गौरव मदुम्ह जुयाः अप्रमादय् गौरव मदुम्ह जुयाः कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव मदुम्ह जुइ? सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, धर्मय् गौरव मदुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। सारिपुत्र, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुइ? सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, धर्मय् गौरव दुम्ह, अप्रमादय् गौरव दुम्ह, खँल्हाबल्हा यायेगुलिइ गौरव मदुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव मदु। सारिपुत्त, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, अप्रमादय् गौरव दुम्ह, कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ? सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव दु। सारिपुत्र, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, धर्मप्रति नं गौरव दुम्ह जुइ? सारिपुत्त, धात्थें वम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, अप्रमादय् गौरव दुम्ह, कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ धयागु थ्व सम्भव दु। सारिपुत्र, गुम्ह भिक्षु शास्त्रप्रति गौरव दुम्ह, अप्रमादय् गौरव दुम्ह, कुशल वार्ता यायेगुलिइ नं गौरव दुम्ह जुइ? सारिपुत्त, जिं थ्व संक्षिप्तं कनागुयात थथे विस्तृत अर्थ खंकेमाः। भावनासुत्तम्, भावना सूत्र। भिक्षुपिं, भावनाया प्रयत्नशील मजूम्ह भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् छुं नं थथे इच्छा उत्पन्न जुइ, अहो, धात्थें जि आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जूसा ज्यू धकाः, अले वया नं आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जुइ। उगु छु कारणं खः ले? भावित मयाःगु कारणं धकाः वयात धायेमाः। छु भावित मयाःगु कारणं खः ले? प्यंगू स्मृति प्रस्थानया, प्यंगू सम्यक् प्रधानया, प्यंगू ऋद्धिपादया, न्यागू इन्द्रियया, न्यागू बलतया, न्हय्गू बोध्यंगया, आर्य अष्टांगिक मार्गया। भिक्षुपिं, गथे कि माखाया च्यागः, 10गः वा 12गः खेँत दु। माखां इपिं खेँचय् न बांलाक द्यने त्वपूगु जुइ, न बांलाक क्वाकी, न बांलाक पालन सम्भार याइ। उम्ह माखाया न्ह्याथें जाःगु थथे इच्छा उत्पन्न जुइ, अहो, धात्थें जि खाया मचातय्सं तुतिया लुसि च्वकां वा म्हुतुया च्वकां खेँ ख्वलायात तछ्यानाः सुखपूर्वक पिहां वयेमाः धकाः। अले इपिं खाया मचातय्सं तुतिया लुसि च्वकां वा म्हुतुया च्वकां खेँ ख्वलायात तछ्यानाः सुखपूर्वक पिहां वयेत अयोग्यपिं हे जुइ। उगु छु कारणं खः ले? अथे हे भिक्षुपिं, माखां खेँचं न बांलाक द्यने त्वपुइगु जुइ, न बांलाक क्वाकी, न बांलाक पालन सम्भार याइ। भिक्षुपिं, थथे भाविता प्रयत्नशील मजूम्हसिया भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् छुं नं थथे इच्छा उत्पन्न जुइ, अहो, धात्थें जि आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जूसां ज्यू धकाः। अले वया नं आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जुइ। उगु छु कारणं खः ले? भावित मयाःगु कारणं धकाः वयात धायेमाः। छु भावित मयाःगु कारणं खः ले? प्यंगू स्मृति प्रस्थान, प्यंगू सम्यक् प्रधानया, प्यंगू ऋद्धिपादया, न्यागू इन्द्रियया, न्यागू बलतया, न्हय्गू बोध्यंगया, आर्य अष्टांगिक मार्गया। भिक्षुपिं, भगवान प्रयत्नशीलम्ह भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् छुं नं थथे इच्छा उत्पन्न जुइ, अहो, धात्थें जि आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जूसां ज्यू धकाः। अले वया आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जुइ। उगु छु कारणं खः ले? भावित याःगु कारणं धकाः वयात धायेमाः। छु भावित याःगु कारणं? प्यंगू स्मृति प्रस्थानया, प्यंगू सम्यक् प्रधानया, प्यंगू ऋद्धिपादया, न्यागू इन्द्रियया, न्यागू बलतया, न्हय्गू बोध्यंगया, आर्य अष्टांगिक मार्गया। भिक्षुपिं, गथे कि माखाया च्यागः, 10गः वा 12गः खेँत दु। माखां इपिं खेँचा बांलाक द्यने त्वपूगु जुइ, बांलाक क्वाकी, बांलाक पालन सम्भार याइ। उम्ह माखाया छुं नं थथे इच्छा उत्पन्न जुइ मखु, अहो, धात्थें जि खाया मचातय्सं तुतिया लुसि च्वकां वा म्हुतुया च्वकां खेँ ख्वलायात तछ्यानाः सुखपूर्वक पिहां वयेमा धकाः। अले इपिं खाया मचातय्सं तुतिया लुसि च्वकां वा म्हुतुया च्वकां खेँ ख्वलायात तछ्यानाः सुखपूर्वक पिहां वयेत योग्यपिं हे जुइ। उगु छु कारणं खः ले? भिक्षुपिं, अथे माखां खेँचय् बांलाक द्यने त्वपूगु जुइ, बांलाक क्वाकी, बांलाक पालन सम्भार याइ। भिक्षुपिं, थथे भावितय् कुतः याःम्ह भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् छुं नं थथे इच्छा उत्पन्न जुइ मखु, अहो, धात्थें जि आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जूसा ज्यू धकाः। अले वया आस्रव अनुपादं चित्त विमुक्त जुइ। उगु छु कारणं खः ले? भावित याःगु कारणं धकाः वयात धायेमाः। छु भावित याःगु कारणं खः ले? प्यंगू स्मृति प्रस्थानया, आर्य अष्टांगिक मार्गया। भिक्षुपिं, गथे कि सिकःमि वा सिकःमिया शिष्यपिया पतिंचा बाय् वा पतिचाफ्वःया बाय् बसिलाया चुइ द्यःने खनी। नत वया थथे ज्ञान दइ, थौं थुलि ज्यूगु बसिलाया चु ज्यः वन, थुलि म्हिगः, थुलि म्हिगः धकाः। अले वया ज्यःगुलि ज्यल ज्यःगु हे ज्ञान दइ। भिक्षुपिं, थथे भावित कुतः याःम्ह भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् छुं नं थथे ज्ञान दइ, थौं थुलि ज्यूगु आस्रवत क्षय जुल, थुलि म्हिगः, थुलि म्हिगः धकाः। अले वया क्षय जूगुलि क्षय जुल धकाः हे ज्ञान दइ। भिक्षुपिं, गथे कि समुद्रया दुंगायात खिपतं चिनाः लालां तक लखय् दुने तया तइ। हेमन्त ऋतुइ बँय् तयातःगुलिं निभाः कःगु व फसं दाःगु चिनातःगु खिपःत खः। इपिं वा वःगु वा वां दाःगुलिं अःपुक हे नष्ट जुइ च्वनी। भिक्षुपिं, थथे भावितय् कुतः याःम्ह भिक्षुया विहार यानाच्वनीबलय् अःपुक हे संयोजनत शान्त जुइ ध्वगी। साधु, साधु, साधु। थौं अंगुत्तर निकाय सूत्र वाचन पाना ल्याः 701। भावना सुत्तं, भावना सूत्र तक वाचन याये क्वचाःगु खःसा, मैत्री सूत्र व मैत्री भावना यानाः थौंया सूत्र वाचन क्वचाय्‌केगु जुइ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेय्य, सक्को उजू च सुहुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानं, सन्तिस्सको च सुभरो च appakicco च sallahukavutti, santindriyo च nipako appagabbho kulesu ananugiddho. न च khuddaṃ-ācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ, sukhino vā khemino vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi tasā vā thāvarā vanavasesino, dīghā vā ye va mahantā majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā ye va dūre vasanti avidūre, bhūtā vā sambhavesī, sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kañci, byārosanā paṭighasaññā nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttamāyusā ekaputtamanurakkhaṃ, evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ, uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averamasapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno sayāno yāvatassa vitamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Ahaṃ avero homi, abyāpajjho homi, anīgho homi. Sukhī attānaṃ pariharāmi. Mama mātāpitu ācariyā ca ñātimittā ca sabrahmacārino ca averā hontu. Abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Sabbe bhikkhū sāmaṇerā ca upāsakā upāsikāyo ca averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Amhākaṃ catupaccayadāyakā averā hontu, abyāpajjhā hontu, anīghā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Amhākaṃ ārakkhakadevatā imasmiṃ vihāre imasmiṃ āvāse imasmiṃ ārāme आरक्खा देवता अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु। सब्बे सत्ता सब्बे पाणा सब्बे भूता सब्बे पुग्गला सब्बे अत्थभावपरियापन्ना सब्बा इत्थियो सब्बे पुरिसा सब्बे अरिया सब्बे अनरिया सब्बे देवा सब्बे मनुस्सा सब्बे वैनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु, दुक्खा मुच्चन्तु। एतसम्पत्तितो मा विघट्टन्तु, कम्मसाका पुरत्थिमाय दिसाय पच्छिमाय दिसाय उत्तराय दिसाय दक्खिणाय दिसाय पुरत्थिमाय अनुदिसाय पच्छिमा अनुदिसाय उत्तराय अनुदिसाय दक्खिणा अनुदिसाय हेठिमाय दिसाय उपरिमाय दिसाय सब्बे सत्ता सब्बे पाणा सब्बे भूता सब्बे पुग्गला सब्बे अत्थभावपरियापन्ना सब्बा इत्थियो सब्बे पुरिसा सब्बे अरिया सब्बे अनरिया सब्बे देवा सब्बे मनुस्सा सब्बे वैनिपातिका अवेरा होन्तु, अव्यापजा होन्तु, अनीघा होन्तु, सुखी अत्तानं परिहरन्तु, दुक्खा मुच्चन्तु। एतल्लब्धसम्पत्तितो मा विघट्टन्तु, कम्मसाका उद्धं याव भवग्गाछ अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता पठवीचरा अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गाछ अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता उदके चरा अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। उद्धं याव भवग्गाछ अधो याव अवीचितो। समन्ता चक्कवालेसु ये सत्ता आकासे चरा अव्यापजा निवेरा च निदुक्खा चानुपद्दवा। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं। सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। बहनीसिया अंगुत्तरनिकाय नेपालभाषा सूत्र वाचन न्यनाबिज्यानाच्वंपिं, स्वयाबिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, अनन्त गुणवान मांबौपिं, गुरुआचार्यपिं लगायत सकल सत्त्व प्राणीपिं बुद्ध धर्म संघ त्रिरत्नया अनन्त गुणया अनुभावं सकलें सुखी जुइमा, निरोगी जुइमा, निदुःखी जुइमा, शत्रु भय मदयेमा, छुं नं विघ्न बाधा भय अन्तराय मदयेमा, अथे सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण सम्पत्ति प्राप्त याये लागि थुगु पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु आशा कयासें थौं बहनीसिया सूत्र वाचन थन हे क्वचाःगु जुल। सकसितं भिं बहनी, शुभरात्रि, भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु।